अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वीडियो के आख़िर ताईं ॾिसंदा, सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा ऐं शेयर कंदा। अस्सलाम वालेकुम, आहियां तव्हांजो पंहिंजो सईद तुलियो। हींअर असां ख़ैरपुर मीरस में आहियूं। ख़ैरपुर मीरस तमामु वॾो तारीख़ी शहर आहे। उन में आहे आर्ट्स काउंसिल। आर्ट्स काउंसिल में अॼु थिएटर प्ले करणु आया आहियूं। उन जो टाइटल आहे जार। उन में तमामु सिंध जा सुठा सुठा अदाकार आहिनि ऐं हीउ जेको स्टेज आहे इहो ख़ैरपुर मीरस जी आर्ट्स काउंसिल जो स्टेज आहे। तव्हांखे वक़्तनि ब वक़्तनि ॾेखारींदा हलंदासीं त कीअं स्टेज ते कमु थींदो आहे, कीअं हिकिड़ो ड्रामो जेको आहे। अञा त तव्हांखे अञा रिहर्सल्स बि ॾेखारियूं हुयूं, पर तव्हांखे इहो ॾेखारियूं था त केतिरी महिनत सां ड्रामो थींदो आहे ऐं हींअर केतिरी महिनत थी रही आहे ऐं छा छा असां कंदासीं वञी उनखां बाद में जेको ड्रामो पेश थींदो केतिरी महिनत सां थींदो आहे। ऐं कोविड जो दौर बि थोरो लॉकडाउन में थोरी कमी अची वई आहे, उन तहत असां इहो कमु कयूं था। बाक़ी अलाह निगहबाना ॾिसूं था त ड्रामे में केतिरो मज़ो आहे, कीअं आहे, छा आहे। अचो त तव्हांखे ॾेखारियूं था ख़ैरपुर जो ड्रामो जार जी महिनत। जी नाज़रीन, हाणे असां पंहिंजे प्यारे दोस्त बदर ख़ान सुमरे ज़बरदस्त एक्टर हुन सां गॾु आहियूं ऐं हींअर असां ॿई गॾु आया आहियूं हिकु गाॾी में हीउ ड्रामो ॾिसणु जार। त तव्हां पंहिंजा ख़्याल वंडींदो थोरो? हाँ ज़रूर सही साहब, ड्रामे जा हवाले जी जी बिल्कुलु। अली रोशन शेख जो स्क्रिप्ट आहे, डायरेक्शन भी अली रोशन शेख जी आहे। यार जी नाले सां हिकिड़ो इस्लाही ड्रामो आहे ऐं ज़बरदस्त कॉमेडी ड्रामो आहे। हिकिड़े माण्हू ते बेस करे थो, हिकिड़े एक्टर ते बेस करे थो ऐं कल्चरल डिपार्टमेंट जे तरफ़ां बि असां बि मदद थियल आहियूं, ॾिसणु आया आहियूं। इनशाला हिकिड़ो सुठो माहौल जुड़ंदो, ॾाढो इनशाला इंजॉय कंदासीं। अचो सही, तव्हांखे हिकिड़े दोस्त आर्टिस्ट सां ॻाल्हायूं। हुनजो नालो आहे सत्तार लाड़ उर्फ़ मजू। सो असांजो प्यारो दोस्त आहे, तमामु सिंध जो बहितरीनु अदाकार आहे ऐं भलो एक्टर आहे। मां सोचींदो हुयुमि त हीउ सिर्फ़ु जेके मारधाड़ वारे कैरेक्टर्स में फिट आहे, पर हिन जो हिकिड़ो ड्रामो मूं ॾिठो हुयो जंहिंमें तव्हां मौलवी जो कैरेक्टर कयो हुयो साईं। उहो कहिड़ो ड्रामो हुयो साईं? ड्रामे जो नालो हुयो तोखा थींदे दार। पहिरियों असां सत्तार लाड़ खां पुछंदासीं त तव्हांजो हिन ड्रामे जे बारे में को थोरो कमेंट ॾी सुणायो। अस्सलाम वालेकुम या अली मदद, जीअं सिंध, जीअं लतीफ़ जी धरती, जीअं लतीफ़ जी ॿोली। हीउ जेको ड्रामो आहे यार, इन जो डायरेक्टर आहे अली रोशन शेख आहे। उन सां गॾु असिस्टेंट डायरेक्टर आहियां सत्तार लाड़, मां तव्हांजो दोस्त ऐं राइटर बि अली रोशन शेख आहे। हिन ड्रामे में तमामु बहितरीनु अदाकार आहिनि ऐं मूंखे उमेदु आहे त हीउ ड्रामो ॾाढो सुठो आहे। लिखियलु बि भलो आहे, एक्टरनि तमामु कमु बि बहितरीनु कयो आहे। सुहिणी सिंध जो सुहिणो शहर ख़ैरपुर जेको आहे, हिकु तारीख़ी शहर ख़ैरपुर आहे। मीरस सम्झे न बाबा? सो मीरनि जो शहर आहे। उमेदु आहे त असांजे हितां जे माण्हुनि खे तमामु ड्रामो सुठो लॻंदो, सुठो वणंदो। वॾी महिरबानी। GS आर्ट्स काउंसिल पाकिस्तान ख़ैरपुर में जेको हिनमहिल हिन इलेक्शन में खटी करे सावल गांव साहिब जन प्रेसिडेंट थिया आहिनि ऐं साईं जन जी प्रेसिडेंटशिप में फर्स्ट टाइम असां हिते प्ले करणु आया आहियूं। असांजी सॼी टीम हाफरा आहे, थिएटर ग्रुप जी टीम। सो साईं, तव्हां कुझु चवणु चाहींदो? जी बिल्कुलु। सभ खां पहिरियां त आउं तमामु जेके बि असांजा अदाकारनि जा दोस्त के कई आया आहिनि उन्हनि खे पंहिंजे ॻाल्हाइण सां वेलकम चवां थो, भलीकार चवां थो। तव्हांजी वॾी महिरबानी जो असांजे हिन आर्ट काउंसिल पाकिस्तान ख़ैरपुर में कई आया आहियो। लख महिरबानी तव्हांजूं। असां वटि लाड़काणे जी टीम ख़ैरपुर आर्ट काउंसिल में असां वटि जेको प्रोग्राम करे पई, मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे ऐं मूंखे उमेदु आहे त हितां ख़ैरपुर जा जेके माण्हू आहिनि हिन मां लुत्फ़ वठंदो। वॾी महिरबानी सावल गांव साहिब। तव्हांखे मिलायूं था ड्रामे जे डायरेक्टर अली रोशन शेख साहिब सां। अली रोशन शेख साहिबु तमामु प्यारो दोस्त, महबूब दोस्त ऐं असांजो डायरेक्टर। जहिड़े वक़्तु डायरेक्टर थींदो आहे त डायरेक्टर हूंदो आहे, जहिड़े वक़्तु डायरेक्शन निकिरंदो आहे त ज़बरदस्त हिकिड़ो दोस्त थी वेंदो आहे। ऐं न हूअं बि तमामु बहितरीनु नरम मिज़ाज माण्हू आहे। साईं, तव्हां हिन ड्रामे जे बारे में कुझु चवणु चाहींदो? ड्रामो सर अॼुकल्ह जे हालात ते लिखियलु आहे। अॼुकल्ह असांजे समाज में व्याज जी जेकी वबा आहे उहा तमामु घणी वधी वई आहे
ऐं व्याज खोरनि जेको आहे पोइ मौसूम माण्हू ते जॾहिं फासनि था कंहिं मजबूरीअ ते पैसा वठनि था त पोइ उन जी ज़िंदगी जेका तबाह करे था छॾनि, पंहिंजो माल मिल्कियतूं सभु खबाए था वञनि। इन मौज़ूअ ते हिकिड़ो ड्रामो आहे त तव्हांखे कहिड़ी बि तकलीफ़ अचे त महिरबानी करे उन्हनि व्याजनि खां पाण खे बचायो। वाह वाह इहा ज़बरदस्त मैसेज आहे ऐं उमेद त तव्हां सभु इंजॉय कंदो पूरो ड्रामो त न पर थोरो थोरो तव्हांखे ॾेखारींदा हलंदासीं। थैंक यू। जी नाज़रीन, ड्रामे जार जे असां हिकिड़े ॿिए कैरेक्टर सां बीठा आहियूं, उन खां बि वठंदासीं असांजो तमामु बहितरीनु सीनियर राइटर, डायरेक्टर ऐं पंहिंजो एक्टर, ब्रिलियंट एक्टर असांजे हिन ड्रामे में अॼु कैरेक्टर प्ले कंदो। उन जार जे बारे में कुझु ॻाल्हायो। यार ॾाढो सुठो इहो स्क्रिप्ट आहे, हिकिड़ो अलमियो आहे ईअं करे सम्झो। व्याज जे जेका इहे प्रॉब्लम हूंदो आहे व्याज जो, हिकिड़े आम माण्हू खे व्याज ईअं फासाए वेंदा आहिनि जो उहो व्याज त लाहे न सघंदो आहे, न मूड़ी लाहे सघंदो आहे, ईअं वकोड़जी वेंदो आहे उन व्याजी जे जार में। इन सां गॾोगॾु असां पंहिंजे ॿिए कैरेक्टर ॾे हलंदासीं। वॾी महिरबानी कपाल भाई करियाल साहब। थैंक यू। जार ड्रामे में ॿिया जेके कैरेक्टर रोल प्ले कंदा, आशिक़ अली दायो, फौजिया समूह, सजाद सुमरू, रिमशा शहजादी, निज़ाम चांडियो, अनवर मुगैरी ऐं असांजो हरदिल अज़ीज़ जेको कैमरा में नेट संदो आहे। अॼु ॾिसूं था बिल्कुलु। थैंक यू। थैंक यू। जा ॿ एक्ट आहिनि, हिकिड़ो घर ॾेखारियो आहे, ॿियो घर ॾेखारियो आहे। हिकिड़ी जॾहिं लाइट ऑन थींदी त हिकिड़ो घर हूंदो ऐं वरी जॾहिं इहा लाइट बंदि थींदी त असां ॿिए सेट ते लॻाईंदासीं, उहो ॿियो घर हूंदो। महिरबानी अव्हां जी, तव्हां कई आया आहियो प्ले ॾिसण जे लाइ। त बिना केर देर जे हाणे हीअ प्ले स्टार्ट कयूं था। अव्हां सभिनी जी ताड़ियुनि में प्ले ॼाण। ख्याल तुझो क्या कद है बिना मुंह रखे दाणो खद में मत की लाए भी जॾहिं 10 माण्हू तो मोकिलिया आहे तॾहिं अचे तो मुंहुं ॾेखारे। अरे न अचे तो ये सदाई हथ टंगिया पिया। अॼा मलिक 5 गदिन पहली दाड़ियूं पूरा करे वधी जाए। इहे करे करे 50,000 मां 5 लखनि ते पहुतो आहे। अफाल पंहिंजा पुछड़ा ॾोह मलूक बने मूं त कंहिंखे ई कोन चयो आहे। रमज़ो सभु ख़बर आहे मूंखे, सभु ख़बर आहे। जॾहिं बि तो वेंदो आहे त घर वञी जोर खणी मूंखे पिटी थो न आहे। इहा गुलू हा साईं, हा असुल अन पका वठी ये यके ताईं सभु हाज़िर थींदो। मालवा मणे पुजे के खुदी खणे। कीअं चढ़ थियो आहे बस जो नुकू कुटियो थी जनेट्रो ख़राब आहे, ॿियो कुझु घुर्जे। अॻ में कॾहिं मां तो वटि आयो आहे न कम जे लाइ जो हाणे हा उहा त ख़बर आहे। और सभु मुबारक में बि मुंहिंजो देगियो मोकिलियल मोटाए छॾियो हुई। हाल वला कुवत इल्ला बिल्लाह। इहो सभु कुझु हिलाल जे पैसनि मां थींदो, हराम जे पैसनि मां न।
हाणे भूख बसर कुनो पहिरियों गिरो चने छा थो छा ॿुधाए अञा न सम्झई छा जेकॾहिं क्षमा जो पहिरियों गिरणु मुंहिंजे नसीब में थिए न त अलाह तो सॼी उमिरि गोलो गुलाम थी गुज़ारी हा तुझी एतरी जुरत जो मुझी मोहब्बत में तो रखी हुई है तुझी एतरी जुरत केॾो झलियो वियो त हिन ज़ालिम खां परे रहो हिन माण्हुनि जा घर बर्बाद करे छॾिया आहिनि सॼी उमिरि पैसनि लाइ तड़पण खां पोइ जॾहिं पैसा साम्हूं आया त पाछो होश विझाए वेठो बस तूं हाणे को गिराक ॻोल्ह एक खपाही अजाए ए छा तो करी साहब छॾे मुंहिंजा पुट खे मां चवां थी छॾे मुंहिंजे भाउ खे अरे छोड़ी पुट्टू प्यारो करे या जी मिठी कर नाज़रीन ड्रामो पूरो थी चुको आहे ऐं असां हींअर वापसि वञण जी तयारी में आहियूं तव्हां ॾिठो त पंहिंजो असांजो ड्रामो थी वियो पर सॼो ड्रामो तव्हांखे कोन ॾेखारे सघिया सिर्फ़ु व्लॉग आहे इन में तव्हांखे इहो महसूसु थियो हूंदो त असां ड्रामो केतिरी महिनत सां कंदा आहियूं केतिरे शौक़ सां कंदा आहियूं केतिरी हुन जी महिनत हूंदी आहे ऐं केतिरियूं शयूं ॾिसणियूं पवंदियूं आहिनि ठाहिणियूं पवंदियूं आहिनि करणियूं पवंदियूं सो इंशा ताला वीहर मिलंदासीं हिकिड़े ॿिए ज़बरदस्त कंहिं व्लॉग सां गॾु तेसि ताईं पंहिंजे दोस्त पंहिंजो होस्ट सिंगर सईद तुनियो खे इजाज़त ॾियो अल्लाह हाफ़िज़